ए मास्टरिका बापा अरे माँ बापा केन मोर भक्ति भरा भूमिका प्रणाम बापा बापा अरे माँ मोर टिके आसबार विलंब हो जाइए बापा आ जान ना बाटर आसु आसु मो सांग मान सहित देखा गला से मोर टिके विलंब हो जाइए मते क्षमा करदेव बापा अरे माँ आज परा तोर जन्मदिन बापा हाँ माँ सतरे कौन आज मो जन्मदिन अरे माँ बापा सतरे आप मो जन्मदिन को मन रखिंट बापा हाँ देखुन आज हूँ मो जन्मदिन उत्सव आउ सतरे ये दिनटा को मुझे तो पूरा पूरी भूली जाइए बापा अरे माँ आपण को मु आज किसी कहना चाहूँगी अरे माँ तू माँ की देख माँ बापा अरे माँ पिलाटी दिन मो माँ मुख देखनी आपण मते पाली पोषी एड़िकी कले माँ बापा भाई बंधु समस्त स्नेह ममता मत उजाड़ी देले बापा हेले बापा अरे माँ कौन से कम करना हाँ माँ बापा हाँ माँ मत जहाँ दरकार आपण मत देछंती बापा हाँ माँ हेले बापा हाँ माँ आज कौन मो जन्मदिन उत्सव तुमको किसी मांगवा चाहूँगी बापा जहाँ मांगी वो तहाँ देवी रे माँ बापा मुझे जहाँ मांगी आपको मत दे पारे हाँ हाँ मैं निश्चय देवी रे माँ निश्चय देवी बापा पूजा पिया रहे मोरा अलिघेन मोहरा दियंतु आदेश पिता भूल जीवी उद्यानर पूजा पिया रहे मोरा अलिघेन मोहरा दियंतु आदेश पिता भूल जीवी उद्यानर नलानी मागुची आहे पूजा पिया हे पिता हे पिता हे पिता आदेश करा देवी मोई फूल उद्यान हे पिता आदेश करा देवी मोई फूल उद्यान बापा करुणा भ्रमण मुहि କରିବାକୁ ବୋଲାଇ ଅଛି ମୋ ମନ ହୋ ବୋଲାଇ ଅଛି ମୋ ମନ ଭ୍ରମଣ ସାରି ଆସିଯିବି ପିତା ମୋ ବାସଭବନ ହୋ ପିତା ମୋ ବାସଭବନ ଅନୁମତି ଦିଅ ଥରେ କାहे ପୂଜା ପ୍ରିୟର ଅନୁମତି ଦିଅ ଥରେ କାहे ପୂଜା ପ୍ରିୟର ଯିବି ମୁଁ ଆଜି ସେ ଫୁଲ ଉଦ୍ୟାନ ହେ ପିତା ହେ ପିତା ହେ ପିତା ଆଦେଶ କର ଯିବି ମୁଁ ଫୁଲ ଉଦ୍ୟାନ हे पिता आदेश कर जीवी मुई फूल उद्यान बापा अरे माँ देख बापा आपण को आज जाए किसी मागिनी बापा हेले आपण को आज एतिकी मागुची बापा आपण मते थरुटे अनुमति देले
ମୁଁ ମୋ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ଫୁଲ ଉଦ୍ୟାନକୁ ଯିବାକୁ ଚାହୁଁଛି ବାପା। ଓଲି ଓଲି ସୁନା ନାଠି ମୋ ସୁନା ଧନ କେମିତି ଛାଡ଼ିବି କହ ଘୋର କାନନ ତୁ ବିନା ବୁଝେ ନାହିଁ ତୋ ବିନା ବୁଝେ ନାହିଁ ସବୁ ଚାମନ ଓଲି ଓଲି ସୁନା ନାଠି ମୋ ସୁନା ଧନ ଛାଡ଼ିବି କହ ଘୋର କାନନ। ଆରେ ଦେହ ବାପା, ଆପଣ ମୋତେ ଅନୁମତି ଦେବେ ନା? ସତରେ ଆପଣ ଯେମିତି ଜମାରୁ କଥା ନାହିଁ। କହିଲି ପରା, କଥା ବି କଥା। ঘোর অরণ্য নগদে কেতে অতি সহিতেনে কন ঘোর কানন বুঝিবু নাই করিবু কিন্তু কণ ঘোর কানন বুঝাই ଯିବୁ ରହିଛନ୍ତି ତହିଁ କେତେ ରହିଛନ୍ତି ତହିଁ ତହିଁ କେତେ ଜଗି ବସିଛନ୍ତି କେତେ ବୋଲ ଥରେ ମୋର ମାନ ବୋଲ ଥରେ ମୋର ମାନ ନ ହୁଅ ବିମନ ଅଲି ଅଲି ସୁନା ନାଠି ମୋ ସୁନା ଧନ କେମିତି ଛାଡ଼ିବି କହ ଘୋର କାନନ। আরে মা তুই যেতে বুঝালে বি তু কেমিত ন বুঝুছি রে মা। ଦେଖ ବାପା, ଆପଣ ଯଦି ମୋତେ ଆଶୀର୍ବାଦ ଦେବେନି ସତରେ ଆପଣଙ୍କ ସହିତ ମୁଁ କେବେ ବି କଥା ହେବିନି, ଆଉ ତୁମ ସହିତ ମୁଁ କେବେ କଥା ବି କହିଦେଉଛି। ଆଉ ଜାଣିଛ ନା, କେବେ ବି ଖାଇବିନି କି ପିଇବିନି, ଆଉ ତୁମ ସହିତ ସତରେ କଟି କଟି କଟି। ঠিক ଅଛି রে মা তু যদি এতে গিদু ঠিক ଅଛି তু যা সাঙ্গ সাথীরে ଯିବୁ ଆଉ ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବୁ রে মা। ବାପା ହଁ ରେ ମା ମୁଁ ଅତି ଶୀଘ୍ର ଯାଇକି ଅତି ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବି ବାପା। ହଁ ହଁ ଠିକ ଅଛି ବାପା ହଁ ରେ ମା ତାହେଲେ ବି ମୁଁ ଯାଉଛି। ହଁ ଠିକ ଅଛି ରେ ମା ତେବେ ଯିବୁ।